મધ્યપ્રદેશના રતલામમાં રાજધાની એક્સપ્રેસ ટ્રેન સળગી ગઈ હતી। ત્રિવેન્દ્રમ દિલ્હી રાજધાની એક્સપ્રેસના 2 કોચ સળગ્યા। દિલ્હી જતી ટ્રેનમાં સવારે 5:15 વાગે આગ લાગી હતી। ટ્રેનમાં આગ લાગતા અફરાતફરીનો માહોલ સર્જાયો હતો। 15 મિનિટમાં જ 68 પ્રવાસીઓનું રેસ્ક્યુ કરવામાં આવ્યું હતું। રાજધાની એક્સપ્રેસના B1 કોચમાં શોર્ટ સર્કિટથી આગ લાગી હતી। રતલામમાં સળગેલા કોચને ટ્રેનથી અલગ પણ કરાવી દેવામાં આવ્યો હતો। ट्रेन नंबर 12431 तिरुवनंतपुरम से लेकर निजामुद्दीन तक जाने वाली राजधानी में सुबह 5:15 बजे एक फायर का केस रिपोर्ट हुआ था। रेलवे स्टाफ ने तुरंत कार्रवाई करते हुए सारे पैसेंजर्स को इवैक्यूएट किया। जो कोच में आग लगी हुई थी उसे बाकी की ट्रेन से सेपरेट किया और तुरंत फायर ब्रिगेड, स्टेट प्रशासन और रेलवे की मशीनरी को इन्फॉर्म करा गया और सभी लोगों ने तुरंत कार्रवाई करते हुए सारी पैसेंजर्स की सेफ्टी इंश्योर करी।